पूरो मूंखे कुझु बि न थियो आहे। मां सिर्फ़ पंहिंजे पीउ मां जा कातिल मारिया आहिनि। हिकु ॻाल्हि ॾुख जी ज़रूर आहे जो पंहिंजी तइलीम जहालत में मटिजी वई। डिग्री बि कईसीं मगर डिग्री बंदूक जो कारतूस बणिजी वई। छा फ़ाइदो, सभु मरी विया। ऐं केरु खणण वारो बि न आहे। ही सभु हिन जी ग़लति सोच आहे। ये लाशूं न हुजनि, माण्हू ईअं न मरणा। माइरुनि खां पुट जुदा न थियनि, दिलि खां भाउ जुदा न थियनि, नियाणियुनि खां पीउ जुदा न थियनि। जीअं जी पाउ लावारिस थी वई आहियो, केरु बि लावारिस न थियो। सॼी जहालत आहे जहालत। ही जहालत तॾहिं ख़तम थींदी जॾहिं वॾनि जो राज ख़तम थींदो। ख़ुदा खे मञियो, ही वॾेरनि जा राज ख़तम कयो। पंहिंजी सिंध उमर खे जहालत खां बचायो। पंहिंजे ॿारनि खे तालीम पढ़ायो, उनखे पढ़ायो जीअं हू पंहिंजे लाइ कुझु करे सघनि। मां हथ थी वधां, ख़तम कयो ये जहालत।